नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आनंद आप मन ला लेके आ गया हूँ डीजे मनीष प्रोफेशनल के पास। तो चला संगवारी हो, मैं मिलात हूँ डीजे मनीष प्रोफेशनल के मालिक से। तो भैया, आप मन के स्वागत है मोर यूट्यूब चैनल में। धन्यवाद भैया, आप मन अपन चैनल में मोर स्वागत करे हो। जी, सबसे पहले अपन नाम बता दो। सबसे पहली तो भाई मन ला मोर जय श्री राम। जी। मोर नाम हवे हर्ष पटेल। अउ मोर बड़े भाई के नाम है मनीष। ओखरे नाम से रखाए गए है मनीष प्रोफेशनल पंडरिया। जी। तो भैया, आप मन साउंड के क्षेत्र में कैसे आए हो? सबसे पहली तो साउंड में हमन ला पहली से इंटरेस्ट रहिसे। पहली हमन सबसे शुरू में, मैं जब 8वीं पढ़त रहेंव, जी। त स्कूल में 15 अगस्त, 26 जनवरी होत रहिसे, तो ओमा हमन डांस लेत रहेन, त छोटे से बॉक्स ह धर के जात रहेन। तो मोर इंटरेस्ट वहीं से स्टार्ट होइसे। तो भैया, आप मन कै बजे से स्टार्ट करे रहे सबसे पहली? शुरुआत में हमन दो बॉक्स से स्टार्ट करेन, दो बॉक्स एक मॉसफेट से, ओखर बाद ओला बढ़ा के चार टॉप करेन, फिर छह, फिर आगे चल के हमन आठ बेस के तैयारी करे हन। जी। ओखर बाद आठ बेस से स्टार्ट करते हुए आज हमन डबल सेटअप भी बांध लेथन, जी। 12 बेस के दो सिस्टम। आप मन कौन सा बेस के उपयोग करथव, कौन सा बेस बजाथव? हमन भैया जो हमर छत्तीसगढ़ में फेमस है देव प्रोफेशनल ब्लू बेस, ठीक। हमन खिलेश भैया के बेस यूज करथन। तो भैया, जैसे कि अभी शादी के सीजन है, त कोई भी जैसे सेटअप लगाना है 50 किलोमीटर के अंदर में, त आप मन का चार्ज करिहो? भैया, जैसे कि हम लोग रेट को ओपन तो नहीं बोल सकते, क्योंकि वो रिक्वायरमेंट के हिसाब से रहता है। अब जैसे कि सारपी कितना लगवाएगा, बेस कितना, दूरी कितना, वो सब रिक्वायरमेंट के हिसाब से उसका चार्जेस रहता है। भैया, जैसे कि आप मन के सेटअप ह पंडरिया के नाम से चलथे, तो सही लोकेशन का हरे? हमर जो सेटअप है वो पंडरिया के नाम से चलथे, जी। लेकिन हमर जो एग्जैक्ट लोकेशन है वो पंडरिया से मुंगेली जाए वाला जो रास्ता है, जी। वहाँ से पंडरिया से 5 किलोमीटर पड़थे, नवा गांव हट्ठा सिरमागुड़ा हरे। जी। जैसे कि भैया, अभी आप मन सेटअप ला तैयार करे हो, तो का चीज बर करे हो अभी? ये जो सेटअप है वो जाही सतनाम शोभा यात्रा 18 दिसंबर बर, ये जाही पंडरिया। जी। तो भैया, आप मन के सेटअप में का का लगाए हो? ये जो सिस्टम तैयार होए हे, ओमा हे 12 बेस, 13 लाइनर, आठ एमआई बार, 10 सारफी, तीन ब्लेंडर अउ एक लेजर। जैसे कि भैया, आप मन अतका बड़का सेटअप तैयार करे हो, तो के झन मिल के करे हो? ये जो सेटअप ला हमन तैयार करे हन, हमन छह झन मिल के करे हन। एमा हे हमर बड़े भैया मनीष, मैं, दीपक अउ सूर्य प्रकाश, धर्मेंद्र, भुप्पू अउ सोमू। जैसे कि भैया, जैसे कि आप मन अतका बड़का सेटअप रखे हो कि सब आपके के दूसर का कोकरो दोस्त यार के मांग के लाए हो? ये जो सेटअप हमन बांधे हन, वो जितना भी सिस्टम यूज होए ओमा, हाँ। जितना भी सामान है, वो सब हमरे। ठीक। तो भैया, आप मन एक साथ कै ठो सिस्टम ला तैयार कर सकत हो? हमन एक साथ दो सिस्टम तैयार कर सकत हन। कोई भी ओकेशन हो, कोई भी सीजन हो, दो सिस्टम। तो भैया, जैसे कि आप मन के टीम में कै झन आदमी है, काम करथे? हमर जो टीम में है, ओमा सात झन आदमी काम करथे। हमर बड़े भैया हो गए, दीपक, धर्मेंद्र, सूर्य प्रकाश, भुप्पू, सोमू, मैं। तो भैया, आप मन ला डीजे लाइन में आए कै साल हो गए? हमन ला डीजे लाइन में आए तो 6 साल हो गए। जी। 2019 से स्टार्ट करे हन। जी। हमन मिडिल फैमिली से बिलोंग करथन, तो हमर बर इतना बड़े सेटअप लेना बहुत बड़े बात है। तो मैं हा सबसे पहली दो टॉप से स्टार्ट करे रहेंव, फिर बढ़त बढ़त यहाँ तक पहुँचे हूँ। जी। तो भैया, आप मन के डीजे सिस्टम है, ओला ऑपरेट कौन करथे? जो डीजे सिस्टम है, ओला ऑपरेट तो मैं ही करथंव। जी। जो दीपक है, वो लाइटिंग चलाथे। जी। अउ जैसे कि भैया, आप मन के सेटअप में रवि लाइट के नेम प्लेट दिखत हे, देखे बर मिलत हे, तो हाँ, पंडरिया के नाम से चलावत हे, तो सही लोकेशन एकर का हरे? हमर जो सेटअप रहिथे, ओमा हमेशा रवि के ही लाइट टंगथे। ओकर जो एग्जैक्ट लोकेशन हरे, वो पंडरिया से 5 किलोमीटर धोघट्टी हरे। जी। हमर शुरू से अभी तक के सेटअप म रवि लाइट के ही, मतलब रवि के ही लाइट ह टंगथे। जी। तो भैया, आप मन के बहुत बहुत धन्यवाद है, जो अपन सिस्टम के बारे में अतना जानकारी दे हवा। त आवा संगवारी, हमन सुनथन छोटे से साउंड चेक। त संगवारी, हमन करथन वीडियो ला यही में समाप्त। अब मिलथन नए टॉपिक के साथ, नए डीजे वालों के साथ। तो संगवारी, हमला देवा अब इजाजत।